बूढ़िया तो कहता 7 जन्म री लागे, लेकिन संत महात्मा कहे 100 जन्म री लागे। अरे सा। आप सुणियो पहला दुर्गो जी, धृतराष्ट्र जो कौरवां रो पिता हो। अरे। वो 99 जन्म मोहन जी उणने याद हा। जय हो। लेकिन 99 मूं आगे 100 हुवे। जय हो। 100 जन्म उणने याद कोन। 100 जन्म पहला एक राजा हो वो। अरे। और राजा रे कने हंस हंसणी आया 100 बच्चा लेन। अरे। और राजा ने कहे, राजा, म्हे तो मोतिया चुगण बारे समुद्र जावां। और म्हारा 100 बच्चा थारे पायखाने में। यार। राजा के कोई बात नहीं। अरे सा। और राजा आपरे पायखाने में 100 बच्चों री रुखाळी कर दी। जय हो। एक दिन कोई रसोई बणावण वाळो। ए, रसोड़ेदार। हाँ, रसोड़ेदार ने रसोई बणाई तो राजा ने वो भोजन पसंद नहीं आयो। अरे। राजा कहे, भोजन दूसरा लेके आओ। हाँ, सब्जी दूजी बणाओ भाई। अब रसोईयो देखियो, आव नी, कोई ताव नी, बेटो के हंस रो बच्चो हो छोटो, जको आधो कर परो माटी पकान राजा ने दियो। अरे। राजा ने बड़ो स्वाद लागो, राजा हुक्म दे दियो कि ऐसा भोजन रोज होणा चाहिए। वाह रे भाई रसोड़ेदार। हमें धणी रूप आधो सुबे न आधो शाम रा, आधो सुबे न आधो शाम रा। बे 100 बचिया, 100 दिन ही हजिया। जय हो। अठीनूं हंस हंसणी रो आवणो वे न अठीनूं भोजन दूजो आयो। आयो। राजा के रोज वाळा भोजन। हाँ, वो तो इतना ही होता न थे जीमगा। वो पाणी पियाळ गया भाई। अब राजा ने ठा कोनी के कांई नी माटी है। अरे। के कांई, के हंस रा बचिया। जय हो। अब राजा ने चेतो और जुल्म कर दिया। बड़ो भारी पाप हुयो भाई। अठीनूं हंस हंसणी आया, राजा ने कहे, राजा मेरे 100 बच्चे। राजा भैरू जी रो भोपो जो नीचो धूण घालेड़ो बैठो। हाँ। बोले ही नहीं। अरे राजन, 100 में 50 मरगा तो 50 50। हाँ। 50 में 25 मरगा तो 25 तो बता। लास्ट में के 100 में 99 मरगा तो एक रो मुंडो बता। वाह। उण टाइम के मैं खाय गयो। जा राजन, तेरा भी एक ऐसा जन्म होगा। अरे। और तेरे भी 100 पुत्र होंगे, लेकिन उसकी दुर्गति तू देख नहीं पाया। हाँ। पाएगा। तो वो हागे ही 100 जन्म में धृतराष्ट्र होयो और कौरवां री गति वो देख नहीं पायो। देख नहीं पायो। तो ध्यानदास जी रा 52 साल री अवस्था में दियो। और कोई दुर्गो जी 6 महीना रो कहे, लेकिन 6 साल रो आपी मानां। अरे बाप जी। 6 साल रो लड़को खत्म हो गयो। अरे। अब ध्यानदास जी ने दिखतो कोनी। अरे। तो पत्नी ने दिखतो। जय हो। तो आंधो आदमी तो अंटा कानो रो बड़ो हुजाक वे ने हीरो बड़ो हुगड़ वे। जय हो। आज थे रामा सामा कर दिया। जय हो। तो 12 महीनों थे रामा सामा करो, ही तो थाने कही आओ दुर्गो जी। हाँ। नौ बतावणी जरूरत कोनी। काना रा बड़ा होशियार हुए। काना रा तो बड़ो सावचेत हुए। जय हो। पत्नी तो हिंदू धर्म रो कायदो है कि अरे। तो काया ने पृथ्वी माथे पोढ़ाया करे। पोढ़ाया करे। तो कवि लिखे, माँ कहती बूढ़िया कह्या करे मुंडो भरी दे। अरे। माँ, बेटो 60 साल रो है मोहन जी, और माँ 80 साल री है। बेटा री बेटा पोता हैंग है, लेकिन हूतोड़ी डोकरी आपरे छोरे री बाट देखे, मारो छोरो घरे आयो। अरे मारो बेटो घरे आई, बेटो घरे आई, दुर्गो जी पिताजी कही कितो कमान लायो। अरे। लुगाई कही किता बाजार लाया। अरे। टाबरिया कही पापा मारे काई लाया, लेकिन माँ कही बेटा सुबह रो कीड़ो भूखो है तेरो है। हाँ। माँ। और माँ एक नहीं है। आप देखो कि अपने जन्म दे की माँ एक नहीं, संसार में नौ माँ है। जय हो। और नौ माँ ऐसी दयालु है, चाहे बेटो अधर्मी, पापी, कुकर्मी, धर्मात्मा कड़ो हो जावे, अंत मन माँ उन कदी बुरो नहीं चावे। जय हो। बेटो कपूत था, लेकिन माँ कुमाता कदी नहीं हुए। नौ माँ किसी? पहली माँ जन्म दे जकी। हाँ। दूसरी माँ धरती। जय हो। तीसरी शक्ति। जय हो। के मोहन जी, हमके भोली ढोणी तक इनको आया, इनके पीरा गुडा उतरती थी, बाकी 10 बार आ जाऊं। कवि लिखे शक्ति बिना भक्ति नहीं, भक्ति बिना योग नहीं, योग बिना संजोग नहीं, संजोग बिना बिरह नहीं, बिरह नहीं तो बैराग नहीं, बैराग नहीं तो प्रेम नहीं, प्रेम नहीं तो विश्वास नहीं, और विश्वास नहीं है तो भगवान कठी हपने में नहीं है। तीसरी शक्ति, चौथी गाय, पांचवी गंगा, छठी विद्या, सातवीं जुगती, आठवीं भक्ति, नमी है मुक्ति। जय हो। भक्ति करोला तो दुखती, मुक्ति वेला नहीं, नुक्ति तो करे ही लोग। हाँ। पछे लोकल लाज भी करनी पड़े। जय हो।